हम एगो बात सुननी है तो जल ढारे जाए के हुई मंदिर में लिया के कन के जाइम तब बतियावत रहीसन लेकिन ई कुल हम दाल गले ना देम घर में ना होई ई मतलब सब का बात बाटे। कहते सुन के मुर्गा खाए के मन करता है मुर्गा। अब बताओ मुर्गा बनी अभी क दिन भइल बनाला दिमाग खराब हो नानी का हैं हैं एक महीना ना खइसन त ना जीहसन रोज का मुर्गे मछली खाता ई नहीं खे सामान रहत बुझाते के मले छै सब बुझा गए बाप अथी रे। का मिलल नहीं है कुछ नानी। अरे वही दिन 3 किलो ले आइले मुर्गा बनौली सन खइसन बिहान खाले खइली सन आ काहे दलीदरा समाइल बे कन के का आई जतने कौन कहला खाते से हमार वाली की औ भैया वाली अरे वो छोटकी कहत रहली छोटा की हां मझ बड़की ले के दीदी मन करता आउ खाए का के कहती है तो ऊ कहती है के रुकी ये में कौन बड़ा बात बा बना खा लेबे के खइले में कौन दोष बउए रुकी हम कहत हां मैं हां मिला बताड़ी ना तो अबे ले हम मत बताओ दी तो करेगा ठीक ना ले मत दी सुन ले पहले अबे उनके वाला थारत मारत मानी तू चिंता मत कर ई मुर्गा मछली का बात करताड़ी हम वही घरी ले